यादे ना रे एक कविता जो ना मुखियावा के घर से मांग लिया रे वोट मांगे आ जाला पहिया की 51 रुपया दो ना तो कह दिया के बिहान से भेंटो ना होई खाली हिस्सा ले गइलू कि ना जो चल ना रे खाला चाचा के दुआरवा पर बड़ी बिया रे बस कैसे हम झिझिया ना रखते नहीं एक में झिझिया के गीतिया नीरज आजू गाई बिना पैसा के ना गाई झिझिया के गीतिया नीरज आजू गाई झिझिया खेले पूजवा घर घर जाई चल चल झिझिया गावे दैनिक के गीतिया उचर पर गाई जाए पैसा 10 गो ना जुड़ल ह दैनिक के गीतिया पूजा